चुके हूँ आप मन के बीच। तो चाहत हूँ कि आपो मन मोर लाइव में जुड़ो, ताकि आप सबसे बात हो सके। और आप सब ला बहुत बहुत धन्यवाद। का हे, अपन जो परिवार हे वो 25,000 सब्सक्राइबर हो चुके हे हमर यूट्यूब चैनल, मतलब आप सबके और मोरो मिला के। तो यूट्यूब चैनल में चंदा देवांगन में 25,000 कंप्लीट हो गए हे और ओकर लिए आप सब ला बहुत बहुत धन्यवाद। तो आप सब मन जल्दी से जुड़ो लाइव में, और मैं चाहत हूँ कि यार जल्दी से जुड़ो आप मन लाइव में, तो और बहुत कुछ आप मन ला बताना चाहत हूँ, जानकारी देना चाहत हूँ। जुड़ते हो तो अच्छा लगतिस, तो जल्दी से मैं ये चाहत हूँ कि कोई जुड़ जाओ। जतना मोर सब्सक्राइबर हे, जतना भी मोला मया दुलार देवत हो आप मन ह, ओकर मन से सबसे निवेदन हे कि आप मन बिल्कुल मोर लाइव में जुड़ो। आप मन से यही निवेदन करत हूँ कि आप मन जरूर जुड़ो। और एक झन भाई आ गे हे, यशवंत साहू सीजी, आ गे जी, बता। हाँ, तो आप सब ला बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद परिवार ला 25,000 करे बर, एकर लिए बहुत बहुत धन्यवाद। और आप सब बर एक जबरदस्त चीज मैं लाने वाला हूँ, हंडा शॉर्ट मूवी रेडी हो चुके हे बन के। ओकर सेकंड पार्ट जो हे ना, आप मन ला बहुत मजा आही, बहुत ज़्यादा। सेकंड पार्ट जो हे ना, बहुत ही ज़्यादा, यानी कि हॉरर कॉमेडी सस्पेंस जबरदस्त रही। जो स्टोरी जो मैं तैयार करत हूँ, बहुत बेहतरीन मतलब तैयार करत हूँ। आप मन पहली बार कुछ अलग आप मन ला देखे में मिलही। तो यार जुड़ो आप मन ह, आप मन जुड़हू ना, तो मैं बहुत कुछ आप मन ला बताते हूँ, ऐसे हे। तो आप मन बर मैं हंडा लेके आत हूँ, ओकर बाद हंडा के सेकंड पार्ट आही। सेकंड पार्ट में आप मन ला ना बहुत ज़्यादा मजा आही, काबर कि वो जो फर्स्ट हे ना, वो फर्स्ट से ज़्यादा बेटर आप मन ला सेकंड पार्ट दिखही, काबर कि ओला मैं कुछ अलग अंदाज में सोचे हूँ बनाए बर। ओकर जो शूटिंग हे वो लोकेशन मैं ह सोचे हूँ खैरागढ़ साइड। तो कहाँ से हस? अच्छा, मैं ह बालोद जिला अर्जुंदा, संगीता सूर्यवंशी ब्लॉग। चलो ठीक हे, सात झन मन जुड़ गए हो मोर ब्लॉग में, ओकर, सॉरी, मोर यूट्यूब ये जो लाइव आहूँ तेमे। और मैं आप मन बर हंडा लेके आवत हूँ बहुत जल्दी, शॉर्ट मूवी एक कॉमेडी के रूप में। और आप मन ला एमे सस्पेंस हे बहुत बड़े। हंडा का हे, ये हंडा जो हे ना, आप मन ला कुछ, आप मन जैसे सोचत हो हंडा अभी जो आवत हे, ओकर से बहुत हटके हे। ये जो हंडा अभी अमलेश नागेश के आत हे ना, हालांकि नाम वही हे, लेकिन आप मन ला कुछ अलग देखे बर मिलही। हमर हंडा कुछ अलग ही स्टोरी हे, और स्टोरी आप सब ला पसंद आही, अतना तो मैं श्योर कह सकता हूँ, आप सब ला पसंद आही स्टोरी हे। तो बहुत जल्दी आप मन के बीच में वो हंडा ला लाने वाला हूँ। हंडा के बाद ओकर जो सेकंड पार्ट हे ना, वो आप मन ला अउ मजा आही, काबर कि ओमे आप मन ला ना बताना चाहत हूँ कि अभी नहीं बताऊँ, ऐसा करके सोचत हूँ। कुछ बड़े बड़े मतलब स्टार मन ला मैं लेत हूँ जो सेकंड पार्ट हे ओला, अउ कुछ ओकर जो शूटिंग हे ओकर लोकेशन मैं खैरागढ़ साइड चॉइस करे हूँ, ओ तरफ शूट करना हे ऐसा करके। और बड़े बड़े में यूट्यूबर मन ह साथ दे बर तैयार हो गए हे, ब्लॉगर मन भी साथ दे बर तैयार हो गए हे। तो एक बेहतरीन बढ़िया मस्त लोकेशन में मैं ह सोच रहे हूँ, सब चीज़ लोकेशन मोर दिमाग में आ गए, काबर कि मैं ओ तरफ जाके लोकेशन देख चुके हूँ कि कहाँ शूट करना है, कैसे ऐसे करके। तो सब चीज़ परफेक्ट हे। और जैसे हे अपन भाई यूट्यूबर मन ह जैसे फ्री होही, ओकर बाद स्टार्टिंग करबो, मतलब सेकंड जो पार्ट आही ना, आप मन ला बहुत जल्दी देखे मिलही। ये नहीं कि 2 महीना 4 महीना बाद आही, ऐसे कुछ नहीं है। जैसे ही फर्स्ट आही, ओकर बाद 1-2 हफ्ता बाद हमन शूट ओकर शुरू करबो, ऐसे है। तो आप सबसे मैं निवेदन करना चाहत हूँ कि जुड़ो यार लाइव में, और कहाँ कहाँ से हो जरूर मोला कमेंट करके बताओ। आप मन ह पूछ सकते हो, जो भी पूछना है आप मन ला, मोर एक्टिंग कैसे लगथे, एला जरूर मोला कमेंट करके बताओ। और बाकी अभी आप मन बर अच्छा अच्छा मैं लावत हूँ, कॉमेडी लायक प्रयास करत हूँ, ब्लॉगिंग वगैरह करत हूँ अभी। सीजी ब्लॉग क्रिश, अरे राम राम, जय जोहार भैया, जय जोहार, जय जोहार भाई, जय जोहार। तो आपका डहान, आप मन के डहान कैसे मौसम ला मोला बताहू। यहाँ डहान तो मौसम तो देखो संगवारी हो, अभी ना अपन मैं ना बाड़ी तरफ हूँ, बाड़ी के नज़ारा मोर देख सकते हो। का करी डारेंव, का कर बुझ मया, हाय रे हाय रे, का कर बुझ मना। कनिहा म तोर करधन अउ पाँव म सांटी तोर, मुड़ म गोहे मरकी हिरनी कस आँखी तोर। एमा का जादू डारे वो, का मोहनी डारे ना, दिल मोहा गे मोर। हाय रे हाय रे, हो आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा आज मौसम आने वाली मगर, गाना भूल गए यार। तो बताओ, सुनाओ आप मन ह कौन से गाना आप मन सुनना चाहत हो, पसंद करना चाहत हो, जरूर आप मन के बीच। गोरी वो, गोरी वो, ऐसे कुछ अभी अमलेश भाई के गाना है, अभी थोड़ा ओला सुने लगही अच्छा से। तो आप मन के बीच हंडा के ट्रेलर, हाँ, हंडा के ट्रेलर मैं लाने वाला हूँ। हंडा जो शॉर्ट मूवी जो मैं बनात हूँ, ओकर ट्रेलर आप मन के बीच एडिटिंग अभी चलत है, मतलब जो शॉर्ट मूवी ना, वो कम से कम शायद 20 मिनट से ऊपर ही रही, ऐसे लगत मोला। जब मैं ओला जोड़े हूँ पूरा, तो बहुत ज़्यादा लॉन्ग बनत है, सोचे नहीं रहूँ कि इतना ज़्यादा लंबा बन जी करके। तो शायद कट, ओमे छांट भी करे लगही, कट छांट पूरा करना पड़ही, ऐसे लगत है मोला। और आप मन बताओ यार, आप सब मन कहाँ कहाँ से हो, कैसे हो, का करत हो, कैसे करत हो, का काम बूता चलत हे आप सबके, मोला जरूर कमेंट करके बताओ। और आप मन मोर नेक्स्ट जो ब्लॉगिंग है, कैसन टाइप के ब्लॉगिंग देखना चाहत हो? अभी जो एक ब्लॉगिंग ला हूँ मैं घर के, आप मन जेन मन नहीं देखे हो, तेकर मन से मैं निवेदन करना चाहूँ, जो घर में जो मैं काम बूता करे हूँ ना, वो चीज़ ला आप मन के बीच ला हूँ। तो मैं सोचे हूँ कि चल यार, घर में तो कोई नहीं रिहिसे, तो समझ नहीं आतिस का वीडियो बनाओ, का ब्लॉगिंग करने से करके। तो जो काम करत रहे हूँ, वो चीज़ ला मैं आप मन के बीच ला देहूँ। तो कैसे लगिस वो वीडियो, मोला जरूर कमेंट के बताओ। और नहीं देखे हो, ते मन जरूर वो वीडियो ला देखो। मैं शायद, हाँ, आज ही डाले हूँ ओला, सुबह, आज बिहनिया के 7 बजे के मैं यहाँ पब्लिश कर चुके हूँ। और बाकी और आही आप मन बर वीडियो। तो मैं एकर लिए आप सबके बीच आहूँ कि मोर जो चैनल है, यूट्यूब चैनल के सब्सक्राइबर हो 25,000 हो चुके हैं, एकर लिए आप सब ला बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ। चंद्रलेखा साहू, अच्छा, हेलो, जय जोहार, जय जोहार। अउ का हाल चाल चंद्रलेखा? सब बने बने? चिन डरे में इसे लगत हे, वही हरस तइसे लागत हे। तो यार, मउहा पिया, जरा जरा से ढार दे, जरा जरा से ढार दे। तो यार, आप मन ला ना जो हंडा है ना, ओमे ना बहुत कुछ आप मन ला देखे मिलही। मतलब मोर कैरेक्टर ओमे ना तीन से चार प्रकार के कैरेक्टर देखे मिलही। जानथस का मोला? पता नहीं भाई, जानत हूँ तो जानत हूँ, पता नहीं अब उतना नहीं जानूँ भाई। अब कौन चंद्रलेखा हस ते? दुनिया में कतको है ना, एक ही नाम के कतको यार, कैसे पहचान रखबे? अब जेल कहा तो ही होबे, ते होबे, सब काला जानबो भाई। तो सब मन ला बहुत बहुत धन्यवाद, चंद्रलेखा तहूँ ला बहुत बहुत धन्यवाद लाइव में आए बर, जुड़े बर, ओकर लिए। तो अभी जो हंडा ही ना, ओमे मैं ह तीन से चार प्रकार के कैरेक्टर करे हाँ। तो आप मन ला मोर ना कैरेक्टर बहुत पसंद है, इतना मैं अच्छा कहा था, मैं मतलब परफेक्ट करे के कोशिश करे हूँ, प्रयास करे हूँ कि अच्छा करूँ, सीखूँ ऐसा करके। तो कंटिन्यू हर वीडियो में सीखे के प्रयास करता हूँ, ऐसे है। और बहुत झन मोला कथे कि मूवी में आना यार, मूवी में आना, पर लेकिन मोला पता है, मोला ना यूट्यूब ही अच्छा लगथे। यूट्यूब मतलब उतना मोर शौक नहीं है कि महूँ बड़े पर्दा में जाके वो सब करूँ। मतलब मोला इंटरेस्ट नहीं, सबसे बड़ी चीज़ इंटरेस्ट है, मतलब शौक नहीं है मोला। और कोशिश करबो यार कि हालांकि मूवी के ऑफर रथे, बट मैं नहीं करूँ। और हाँ, करहूँ, लेकिन मोर प्लानिंग है, यानी कि मैं खुद से अपन मेहनत के दम पे मैं फिल्म बनहूँ, ऐसा करके सोचत हूँ। ये मोर प्लानिंग है। एकर वजह से मैं ह काकरो फिल्म अभी करत नहीं हूँ, काबर कि मैं अपन खुद से मेहनत से लाहूँ और बहुत बढ़िया आप मन बर लाहूँ, मतलब कुछ हट के लाहूँ। छत्तीसगढ़ में देखो बहुत सारे ऐसे फिल्म आते हैं, वही वही घिसी पिटी स्टोरी लेके आते हैं, मज़ा नहीं आए। तो एक नया आप मन ला देखे ल मिलही, कॉमेडी, सस्पेंस, सब चीज़ शुरू से लेके अंत तक के सस्पेंस वाला फिल्म लाहूँ मैं जब भी बनाहूँ। तो आप मन ला बिल्कुल बोरियस नहीं होन देव। शुरू से आप मन अंत तक के सस्पेंस में रहू, आपके दिमाग सस्पेंस में घूमही, ये स्टोरी लेके आहूँ। तो यार जल्दी से जुड़ो, कितना बज गए? 6:28। कुछ देर बाद फिर मैं लाइव से चले जाहूँ और मैं वीडियो आप मन बर अपलोड करहूँ, ऐसा करके सोचे हूँ अभी। और हवे वीडियो मोर पास बहुत सारे हैं, तो कौन सा वीडियो अपलोड करूँ, ऐसा करके समझ नहीं आते। तो यार लाइव में जुड़ो, या तो मैं जावत हूँ, लाइव में नहीं जुड़हू तो मैं जावत हूँ। और वीडियो ला देखत रहू भाई आप सब ह। हो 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 हो, ला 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 ला। ला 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 ला। चलो फिर टाटा बाय बाय। नेक्स्ट वीडियो में आप मन से मुलाकात होही। मोर आने वाला हंडा जो शॉर्ट फिल्म है, ओला मया दुलार दुहू। और फिर मैं यहाँ से अब जावत हूँ। बाकी तो आप मन ला मोर से जुड़ना है तो मोर इंस्टाग्राम आईडी में जाके आप मन ह मोर से जुड़ सकत हो। मोर इंस्टाग्राम आईडी है देवांगन चंद्रसे करके, तो वहाँ जाके आप मन बिल्कुल जुड़ो, ठीक है। तो यार मया दुलार देवत रहा और बहुत बहुत धन्यवाद आप सब ला। 25,000 करे बर सब्सक्राइबर ला, हमर यूट्यूब चैनल आप सबके यूट्यूब चैनल है, तो वो 25,000 परिवार जुड़ चुके हैं यूट्यूब चैनल में। मैं चाहता हूँ कि धीरे धीरे करके और जुड़े, तो जितना ज़्यादा हो सके वीडियो ला शेयर करो, अच्छा लगा तो बिल्कुल लाइक कमेंट जरूर करके मोला बताया करो। अगर गलती भी होत होही, वो बताया करो कि नहीं भैया यहाँ पे ऐसे गलती है तो एला सुधारो, एक्टिंग में बिल्कुल मैं सुधारूँ, ये है। तो चलो फिर मैं यहीं पे अपन एंड करता हूँ, ज़्यादा देर तक नहीं रहूँ, हो सके तो नाइट में आप मन के बीच और लाइव आऊँ, ठीक है। टाटा बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।